देख रहा बानी भोजपुरिया झकोरा। हमरा संगे बानी भाजपा के युवा नेता सह सांसद प्रतिनिधि अनुरंजन मिश्रा बानी। और 5 तारीख के जौन राम मंदिर के शिलान्यास होके वाला बा अयोध्या में, ओकरा के लेके राम जानकी मठ में आज बैठक भर रहा। सबे कोई में बैठक में भाग ले बा। अनुरंजन मिश्रा जी का कहें एकरा बारे में? 492 साल इंतजार के बाद 5 अगस्त के मंदिर के शिलान्यास हुई, कितना खुशी कितना गम? देखिए, हमने के कोरोना काल चलता, लेकिन ऐसे सबसे बड़ा खुशी आइल बा कि 492 साल के बाद 5 अगस्त के भगवान राम लला के अयोध्या में मंदिर बनी, वो दिन शिलान्यास कल जाए। तो शिलान्यास कल जाए तो लॉकडाउन बा, कोरोना काल बा, तो हमने के जो थे जाने की सकत सन। लेकिन तो हमने के मन में आए कि हमने के जैसे हमने के जो है धर्म में, सनातन धर्म में मंत्र पढ़ के वह देखे नहीं कि हम ये लोटा में मंत्र पढ़ के ब्राह्मण जन बारन ओम गंगे चेव जमुने चेव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलमस्मिनम संधम करो, यानी वो साधारण जल के गंगा जमुना सरस्वती बना दिया जाला। तो वही हमनी के जौन बा 5 तारीख के बहरिया के अयोध्या बनाए सन। 492 बरस के बाद जौन बा भगवान राम लला के मंदिर बनी। तो बहरिया के राम जानकी मठ पर 10 बजे से पूजन चली, हवन चली, शाम की मंदिर के सजावल जाए। ई मंदिर के साथ साथ बहरिया जितना मंदिर है सबके सजावल जाए, और प्रत्येक हिंदू घर में कम से कम 5 गो घी के दिया जलावल जाए, और राम लला के भव्य मंदिर के जौन बा शिलान्यास के सफल बनावल जाए। राम लला के जौन बा हमने जो सपना रहे वो साकार होता, तो उत्सव के रूप में मनावल जाए। ठीक बा अनुरंजन मिश्रा जी, अगला सवाल बार हुआ से कि मंदिर बनता, आस्था के सवाल रहा, और कोर्ट के फैसला के बाद मंदिर के शिलान्यास 5 तारीख के हुई। लेकिन जितना रफ्तार से कोर्ट में मामला गईल बा मोदी जी के अइला के बाद, दूसर का टर्म अइला के बाद, का लगता रौरा उतना रफ्तार से हॉस्पिटल के, कॉलेज के, डिग्री के जौन कॉलेज बा, हॉस्पिटल बा, स्कूल बा, ओकर का व्यवस्था ना होके के चाहिए? देखिए, जब से हमने के सरकार आइल बा, नरेंद्र मोदी जी की सरकार जब से आयल बा 2014 से, निश्चित रूप से रुआ देखे कि देश भर में हर स्टेट में एम्स दिहल गई, स्वास्थ्य की सुविधा बढ़ा दिहल गई। अभी कोरोना काल में भी बहुत बड़ी क्षमता से हिंदुस्तान लड़े के काम करता, और स्कूल कॉलेज नया शिक्षा नीति भी रुआ काल के आ गई। यानी सब पे विचार मंथन होता, लेकिन सबसे अलग बा ये आस्था के विषय बा। ये बहुत बड़ा विषय बा, जना वो सनातन धर्म के मानता नहीं, जरा के आस्था मानता नहीं, ये आस्था के विषय बा। और जौन बा एगो भगवान राम हमनी के पूर्वज रहलन, महापुरुष रहलन, ओकर विषय बा। तो जब आस्था के विषय बा, मर्यादा पुरुषोत्तम राम के विषय बा, तो वो जी सब गौण बा। और 5 अगस्त से उत्साह उत्सव के विषय बावे कि हमने की आस्था के जीत बा, धर्म के जीत बा, विश्वास के जीत बा। और अयोध्या में सिद्ध करे के पड़ गई, अपने ही देश में, अपने ही जन्मस्थली पर सिद्ध करे के पड़ गई जो राम पहले की बाबर पहले, ओकर जीत बा। तो ओकर जब शिलान्यास होता है, ऐसे सब मुद्दा बड़ा गौण बा। हमनी के नज़र में, सरकार के नज़र में सब मुद्दा चल रहा है, हमनी के नज़र में मात्र एक मुद्दा बावे कि भगवान राम के जो शिलान्यास हुई 5 तारीख के, पूरे बहरिया के अयोध्या के यहाँ बनावल जाए। लेकिन मिश्रा जी, सबसे बड़ा एगो सवाल रो से पूछब कि ई जौन जीत बा, जौन शिलान्यास होता 5 अगस्त के, ये तो कोर्ट के फैसला बा, फिर भाजपा अपन जीत काहे मानते एकरा के? देखिए, फैसला तो कोर्ट के बा, तो जौन बा सामान्य फैसला बा, कोर्ट फैसला सामान्य फैसला बा। लेकिन भाजपा तो अपने मानता नहीं सन कि जब हमने के बात कही सन कसम राम की खाते हैं मंदिर वहीं बनाएंगे, जब हमने कही सन कि राम लला हम आएंगे मंदिर वहीं बनाएंगे, तो विपक्षी के लोग कहे कि राम लला आएंगे तारीख नहीं बताएंगे, विपक्षी के लोग कहे कसम राम की खाते हैं तारीख नहीं बताएंगे। तो हमने के जब कोर्ट फैसला का दहलस, तो हमने के तारीखों बता दें सन कि राम लला आएंगे, 5 अगस्त को शिलान्यास कराएंगे, कसम राम की खाते हैं मंदिर वहीं बनाएंगे। तो ओकर हमनी के जीत बा, विपक्षी के हार बा, हिंदुस्तान के जीत बा, भारत के जीत बा, सनातन के जीत बा, इस में भाजपा के जीत बा। चूँकि राष्ट्रवाद जब जीत हुई तो भारतीय जनता पार्टी के जीत हुई, ऐसे हमनी के खुशी बा, ऐसे हमनी के जीत बा। और प्रयास बा कि बढ़िया में पूरा दीप प्रज्वलित करके बढ़िया के अयोध्या जैसन दिखावे के। जी, एकदम प्रयास था हमनी के, एकदम भरपूर ये मैंने अथी बा कि संकल्प ले बने हमने के आज कि प्रत्येक हिंदू नौजवान आज हनुमान बन गए, हमन कि हनुमान बन के रामलला की याद में हमने की निश्चित रूप से बढ़िया के अयोध्या बनाए सन। और औरों के आमंत्रण देता नहीं कि वह जहाँ से चले वहीं से फोटो खींचत चले कि बढ़िया निश्चित उस दिन अयोध्या बनल रही, हर हिंदू घर पर निश्चित रूप से दीप जली, हर मंदिर पर दीप जली। बहुत बहुत धन्यवाद अनुज।
यहाँ करनी है भाजपा युवा नेता रंजन मिश्रा और कहतन कि 5 तारीख के अयोध्या मंदिर के जौन शिलान्यास होखे वाला बा बहुत खुशी बा और हम आग्रह करम सभी युवा लोग से यहाँ के कहतन कि सभी युवा लोग से आग्रह करब कि सभी 5 अगस्त के दिन अपना अपना घर पे दीप जलावे और जौन भी काली माई के मंदिर ब्रह्म बाबा के मंदिर जौन अपना गाँव में बावे वो गाँव पर भी जाके साफ सफाई करके वो जी कम से कम 5 गो मंदिर जरूर जरावे के बा और जरा के ये देखावे के बा कि हमनी के जौन जीत बा यहाँ कहतन कि हमारे पार्टी के जीत बा जौन आस्था के जीत भइल बा वो सबसे बड़ा जीत बा। हम बने अमरजीत कुमार गिरी, हमरा संगे कैमरामैन बानी हरिराम यादव। धन्यवाद।